सपना? हाँ जीजी, क्या कह रही हो? इब इस सोती सी सलवार कहाँ फड़वा लाई? तुम ऐसे बहना करिश्मा कछु मत पूछो, मैं गोवर्धन गिरिराज जी की परिक्रमा देवे चली गई, ऐसी भीड़ आई सो के छोरा के सैंडल अड़गो सो घोटू ते ऊपर नू सलवार पूरो फटगो मेरो। परिक्रमा तो हमने भी दई। तो मैं नहीं जा पाई तुम्हारे संग, तो बढ़िया रहती जब भीड़ कम ही। सुने? कह दी। तो स्टोरी बताऊं तो कैसी है परिक्रमा में? कैसी है गई जीजी? आए पीरो सलवार परिक्रमा में फटगो रे, पीरो सलवार परिक्रमा में फटगो, फटगो। जय हो गोवर्धन महाराज की, रामधन गुर्जर का हंगामा। आ जीजी सुने। कह दी जीजी। ए 7 कोस की दई परिक्रमा, भीड़ भई अत भारी। सच्ची? अरे जीजी, नमाज टटिया लग रही। ए 7 कोस की दई परिक्रमा, भीड़ भई अत भारी। धक्कम धक्का दे रे छोरा, टूटी सैंडल कारी। अच्छा। बस लाला ने उन्हें बचाई मैं। सच्ची? अब मोटे से पड़ा से ने। वो दुकानदार है। कमर बल खाए गई चार ठाड़ी का जोबन लुट गो हो, पीरो सलवार गोवर्धन में फट गो। रामधन राजा के झटके दुनिया से हटके। बहना करिश्मा। कह दी जीजी। बस घोटून तक फट्यो, ज्यादा ना फट्यो, नीचे तो ऊपर ज्यादा ना फट्यो, सुने। हाँ। ये पैदल पैदल चल के मैं तो चूतर टेका पे आई। अच्छा जीजी। चूतर टेका पे पहुंच गई पैदल पैदल। फिर? ये पैदल पैदल चल के ओ जीजी चूतर टेका पे आई। फिर का है गो? नंद गाम के छोरा ने पकड़ी नरम कलाई। अच्छा जीजी। हाथ पकड़ लो। सच्ची। नंद गाम के छोरा ने मैं पकड़ी नरम कलाई। फिर का है गो? वो देखे मोहड़ो फार नैन मिलाई के हंस गो रे, पीरो सलवार परिक्रमा में फट गो। सोनोटेक कैसेट में रामधन के गाने कर देंगे दीवाने। और जीजी करिश्मा। कह दी जीजी। वो पुष्पा गुसाई और रमेश तमोरी और रामधन तीनों खड़े, बिनू नहीं मोते के, मतलब बचाई बिन में। कछु ना कही। आओ। और वैसे भारी चाह में मोर आदत ना। अच्छा। सुने। एक काऊ तो मोते नैन लड़ावे, कोऊ करता टाटा। अच्छा, टाटा भी? बरसाने के छोरा है। अच्छा। एक कोऊ तो मोते नैन लड़ावे, कोऊ करता टाटा। ऐसी आवे मेरे मन में, दऊं गाल में चाटा। गुस्सा तो मैं बहुत आई, पर मैं अकेली आई। अच्छा जीजी। ऐसी आवे मेरे मन में, दऊं गाल में चाटा। और सुने। कह दी। डोले करवे